तो खूब बेर के गेलो रहियै यहाँ से तोरा असम। जय अंगिका। ई अद्भुत दृश्य अपने देखि रहलो छियै। ई दृश्य जे छै ई सितंबर महीना आबि गेलै और एकरा से एक महीना पहिने भी पानी अयलो रहे और लोग जे छै ई कोसकी माँ के चैलेंज दे रहे कि आबे अयतै जे खेत तऽ पूरा रिठो हो गेलो रहे, सूखा हो गेलो रहे, लेकिन पानी अखनी फिर वापस आबि गेलै। और बहुत आदमी कहना छै कि ये महीना में पानी नहीं रहना चाहिए। 15 अगस्त में पानी के जवानी रहे रहे, ओकरा बाद बुढ़ापा हो जाए रहे और सितंबर अते अते 10 सितंबर तक पूरा सूखी टाइप के जाए रहे। लेकिन यह सितंबर में ही एकरो जवानी छै, पानी बढ़िए रहलो छै। ई प्रकृति उल्टा चली रहलो छै। तो अपने के नाम भेलै सदानंद भाई, सतरहन भाई। घर कहाँ भेलै? शांति नगर। शांति नगर। अपने ई बताइए कि अपने ये महीना में कहिया कहिया पानी देखने रहिए? अहिनो पानी अयलो रे फेरो? अहिनो पानी हम देखने नहीं रहिए। तो ई अहिनो पानी जे आप अयलो छै, एकरा से की की नुकसान होलै अपने के फसल में, समाज में? नुकसान खेत डूबले, फसल उसल नुकसान भेलै। अबरी तो धूप ही अहिनो होलै कि मकई तो पहले रौदा में जरा देलकै, जरिए गेलै। आ जो हो कुछ जो बचलो बचलै, रहे, हाँ। यहाँ लेलकै। यहाँ ले लेलकै। तऽ किसान के फायदा होलै, एकरा नुकसान होलै? किसान के न अथी भेलै, घाटा भेलै कि। अपने ई देखै छियै पूरे शासन व्यवस्था में, राजतंत्र में सत्ता बदली गेलै। सत्ता बदली मोदी गेलै। सरकार, मोदी के लहर पूरा छै। मोदी शासन व्यवस्था से किसान खुश छै? अपने खुश छियै कि नाराज छियै? नहि, खुश छियै। खुश छियै कि अपने गैस देलकै फ्री हर चीज में, देलकै। रोड देलकै, लेकिन अखनी महंगाई और बेरोजगारी एक समस्या छै, एकरा से अधिक लोग नाखुश छै। नाखुश छै, पूरा नाखुश छै। एकटा तर्क अपने के बताबै छियै कि अपने कमाबैके साधन नहि देतै आ फिर यहाँ में जँ खाय लए देतै, गैस देतै, कपड़ा देतै, उ जीवन बढ़िआँ कि अपने कमाबैके साधन देतै कि अपने 20,000 टका महीना कमैयै, उ साधन बढ़िआँ? कोन सरकार बढ़िआँ अपने की पहिने बतैयै? नहि, जे बैठले साधन देतै हर चीजके वएह ने बढ़िआँ। बैठले आ से एकाएक जो सरकार कहतै आब हमरा पैसा नहि छौ, तब अपने की करबै? रोजगार खत्म भए गेलै तऽ जनता मरतै कि रहतै? मरतै। आँय? मरतै। एक बात बतैयै, अपने गार्जियन छै कि अपने दूगो बेटा छै, बेटा कहै छियै चिंता नहि करें, हमे जब तक जिंदा छियौ नी तोरा खिलेतो पिलेबो, 7 पुस्त तक हमरा अनाज छै, धन छै, छै नी? बेटा काम करै लए भुला गेलै, बेटा घमंड हो गेलै कि हमरो पप्पा एते बड़ो महान छै। अपने दोसरा यहाँ से कर्जा उठा के 2 टका सैकड़ा, 5 टका सैकड़ा बेटाके जींस, बेटाके मोबाइल, बेटाके कपड़ा देते रहलियै, बेटा पूरा खुश हो गेलै। आ जब अपने चली गेलियै तऽ बेटा पर 5 लाख टका कर्जा हो गेलै। तऽ उ गार्जियन बढ़िआँ कि एकटा गार्जियन एहनो भेलै कि चल बेटा तहूँ कमा, हमहूँ कमाइ छियै, तोँ अपने कमाइके जींस ले, पैंट ले, तहूँ फुटानी कर, हमहूँ फुटानी करै छियै। ओहि दुनू गार्जियनोमे कोन गार्जियन बढ़िआँ भेलै? बच्चे सब ने सब गार्जियन बढ़िआँ। जे बच्चा कला सिखेलकै, कला जीवन जियल सिखेलकै, सिखेलकै, जीवन व्यतीत आ ओकरा करलकै, जीवन करलकै। जियल नहिए सिखेलकै, आ कहलकै तोही चिंता नहि करे बेटा, हमे छियौ नी, जब तक हमरो जिंदगी रहतौ तोरा बैठाइए खिलेबो। उ तऽ जब तक छै तऽ तभी तक ने। तऽ हमरो कहना इएह छै, हमरो कहैके तर्क इएह छै कि सरकार ने आम जनताके एतना फायदा देलकै, एतना फायदा देलकै कि आम जनता बौरा गेलै। ओकरा लेली जनता जे छै ने कर्म शक्ति घटि गेलै। जितना ओकरा 2000 टका महीना कमबै लए, अखनी जेबो मजदूर खोजै लए, कहतौ हमरा चाउर छेबे करे। हाँ, जेबे नहि करतै। ओकरा कमबै लए ओकर नहि जेतै, तऽ कमबै लए नहि जाइ छै कहि ने कि ओकरा सरकार चाउर दैए देने छै। दैए देने छै। अपने देखते होबै किसानक की हाल छै, ओहि बी पी एल वाला के कंट्रोलो से अनतै अरबा चाउर आ किनतै 30 टका किलो, 20 किलो में 8 किलो। 8 किलो। आखिर ओ गरीब छै? नहीं भाई। गरीब छै तऽ ओकरा मोबाइल आर जींस कहाँ से एलै? कहाँ से एलै? गरीब तऽ ओकरा कहै छै कि राति नहि खेने रहै। लेकिन रातिमे बोतलो पीने रहै, मीटो खेने रहै, खीर पूरी खेने सब रहै, खेने रहै। आ उ सरकारक चाउर बेची के बढ़िआँ चाउर खेने रहै। खेने रहै। तऽ उ गरीब भेलै? नहि, उ कैसे तऽ गरीब एहिसँ सरकारके जे अनाज होलै, बर्बादी होलै कि आबादी? बर्बादी ओ भेलै। सरकार 20 टकामे किनी के 3 टकामे तोरा किनी दए देलक हँ। तऽ 18 टका सरकारक अपनो पैसा गेलै कि तोरा कोसस पैसा गेलै? नहि, सरकारक गेलै। सरकारक अपनो पैसा छै एको टका? पता छै अपनाके? जते टैक्स अपना दै ने छियै वएह ओकरो पैसा छिकै। आर उ पैसा अपने कहै छै एक सरकारो के गेलै, उ नहि गेलै, अपना के पैसा गेलै। गेलै तऽ अपने के। जँ लेकिन उ ओ बच्चा घुरा के फिरा के नहि लेलकै, डिक्लियर नहि ने लेलकै वहाँ। तऽ लेलकै, घुमा तऽ लेलकै। ओहि व्यवस्थामे जँ दोसरो व्यवस्था करतियै, उद्योग खोलितियै, रोजगार सृजन करतियै, तऽ हमरो देश, हमरो राष्ट्र, हमरो समाज ज्यादा विकास होतियै। अखनी की ले रोजगार सृजन नहि छै, लेकिन अनुदान ज्यादा छै। ई काम करबो 50% डिस्काउंट छै। ओ पैसा हमरा एक कोसक छिकै, जनताके छिकै। मोदी सरकार, नीतीश सरकारके पैसा नहि छिकै। जाहि दिना जनता ई समझि लेतै, ओहि दिना राष्ट्रके, समाजके विकास हो जेतै। अखनी रोडक ईटो उखाड़ी लै छौ, सोचै छै की भेलै, सरकारी छिकै। ई एक ईटोके दाम जँ 12 टका छै, तोरा पैसाके छिकै। ओ तऽ हमरा पैसा। जाहि दिना जनता जमनी जेतै, तऽ ओहि दिना अपना स्वराज आबि जेतै, ओहि दिना धर्म बढ़िआँ हो जेतै, राष्ट्र बढ़िआँ हो जेतै। इसलिए राष्ट्र बनबै लेल जनता मालिक छिकै, नेता आओर अफसर मालिक नहि छिकै। जाहि दिना अपनो आपके मालिक समझि लेतै, ओहि दिना ई किल्लत, ओहि बात नहि रहतै। जय हिन्द, जय अंगिका, धन्यवाद। बढ़िआँ।